धरे। क्यों करे सै अंगड़ाई ओ लंबी राही, काम लड़ाई हड़े ठावण का कोन्या। जी कहे बोले दर्द के, जख्म दर्द के, हुक्म मर्द के, आड़े आवण का कोन्या। ओ बिके बोल कसूते सुणूं। ओ रुक्का देख मैं सर नै धरूं। रुक्का देख मैं सिर नै धुणूं। बणूं झाड़ी गळे का, तला पे खळे का, खोजी जळे का, अड़े पावण का कोन्या। अरे होगी महादेव की, चुप देख लो भाई। ले दर्द के, जख्म दर्द के, हुक्म मर्द के, आड़े आवण का कोन्या। लक्ष्मी चंद ज्ञान की बात, गुरु जी पे सीखा कर दिन रात। गुरु जी पे सीखा कर दिन रात। रट माते भवानी, रहे ना अज्ञानी, काम आसानी, यो ते गावण का कोन्या। ओ जी। हाँ, सुना परदेसी। कुछ भी समझ में नहीं आई बात। कहे बोल दर्द के, दर्द के। हुए जख्म करद के। क्यों भला? हुक्म मर्द के, आड़े आवण का कोन्या। यहाँ? जी। मर्द नहीं आ सकते? जी नहीं। क्यों भला? जच रह्या सती वीर का ध्यान। हाँ। देखती वा नहीं मर्द की शान। क्या तुम्हारे में कोई ऐसी है जो मर्द की शान नहीं देखती? जी। तो कितनी हो तुम? हम 10-11 हैं। इनका तो लैंडा का लैंडा फिरे आड़े जंगल में, बता। बात सुन। हाँ। गाळी ना दे दिए, तेरे खाण नै नहीं मांगती हम। ओ के खाण पीण की बात है? चलो तुमने मूली पिया के लाऊंगा, आओ चलो, आओ। पागल सा। हैं? जच रह्या सती वीर का ध्यान, देखती वा नहीं मर्द की शान। हाँ। आड़े जान बिराणी तो? मुफ्त में जाणी। क्यों? सब नै यो पाणी थ्यावण का कोन्या। तालाब का पानी भी मोल मिलता है। ओए, नपुत्ते डोल से मुँह आळे नै सारा तालाब जूठा कर दिया, देख ले। बता भाई, मन्ने आंजला तो थोड़ा पिया है। तन्ने क्यूकर पिया सै? मन्ने? हाँ। मन्ने क्यूकर पिया? क्यूकर पिया और तन्ने? अरे पानी कैसे पिया जाता? होठां होठां तै पिया मन्ने। अरे इसने तो बोतलों की ढाल मुंह काट दिया। चुरल चपट, चुरल चपट, चुरल चपट, होठां होठां तै पिया सै इसने। अरे होठां की जूठ नहीं होती। कोई जूठ नहीं होती होठां की। चल ठीक है फिर। और भी। बता। खामखा काली मान। और अगली बात। आपकी नजर कसूती फिरे, हाँ। जड़े क्यों नीत पाप की धरे, क्यों करे सै अंगड़ाई, हो लंबी राही, काम लड़ाई, ठावण का कोन्या। देख, इस प्रकार के दोष ना लगाओ। क्यों? मैं घणी हाण तै देखण लाग री तने। लड़ाई वाली कौन सी बात कर? सारी बात लड़ाई की करे। देख, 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 मेरे कानी कितने मोटे मोटे दीदे पाड़े, देख ले, देख ले। ओ भाई, तू मेरे कानी पाड़ ले, इन कानी मत पाड़ दीदे। यो भी थारा ऐसा ही लायक है। हाँ, सही। हमारा भाई सही हो। पुराना। अगली बात। आपके बोल कसूते सुणूं, हाँ। रुक्का दे के मैं सर नै धुणूं। क्यों? बणू झाड़ गले का, हाँ। तला पे खड़े का, हाँ। अर खोज जले का, पावण का कोना। के करेगी? तेरे चिपट जांगी। हाँ ना। तू मेरा चिपट के देखे ना, एक मैं दिल्ली दिखा दूंगा तन्ने। आ जा उरे ना। बंदर चिपटेंगे तेरे तो। बंदर खत्म है सब। अगली बात। लखमी चंद ज्ञान की बात, हाँ। गुरु जी पे सीख्या कर दिन रात। दिन रात। रट मात भवानी, हाँ। रहे ना ज्ञानी, काम आसानी यो गावण का कोन्या। हाँ, बहुत टेढ़ा काम है ये। बस ये बात अच्छी लगी और यही समझ में आई। समझ में आ गई ना? बिल्कुल। लेकिन तो जाओ। एक बात और भी तो कही थी आपने। जज्जरा सती वीर का ध्यान। हाँ। देखती वा नहीं मर्द की शान। देखती वा नहीं मर्द की शान। जी। तुम्हारे में ऐसी है जो मर्द की शान नहीं देखती? हाँ, हमारे में है। तुम्हारे में है? जी। तुम्हारी सखी है? हमारी सखी है। अच्छा। हाँ। मर्द की शान नहीं देखती? मर्द की शान नहीं देखती। ये महल किसका है? ये महल भी उसका है। मंदिर? मंदिर भी उसका। फिर बाग भी उसी का होगा? बाग भी उसी का। तालाब भी उसी ने बनवाया? तालाब भी उसी का है। लगता है कि बड़े खाते पीते परिवार की है। राजकुमारी है वो, राजकुमारी। राजकुमारी है? हाँ। मेरी बात सुनो फिर। चले जाओगे ना फिर? देखते हैं। और और साहूकार गुजारे आली सी कौन लुगाई से? और मिर्गा किसे लंगारे आई, साहूकार गुजारे आली सी कौन लुगाई से? और बस धन माया का लोभ। अच्छा। कदे कोए मार्या रे जा बिन खोट। कदे कोए मार्या जा बिन खोट। परदेसी, हाँ। भला क्यों मारा जाए? अरे चलो रे जोड़ी गवारा खातिर। और सत सवी बेचारा खातिर मर जी ले बीमारा खातिर वा ठीक दवाई से। न्यारे आली और मिर्गा किसे लंगारे आई, साहूकार गुजारे आली सी कौन लुगाई? और क्या है परदेसी? देख के धन गोरी थारा हाली बदल गया रे मुझ बंदे का। हाँ, बदल गया मुझ बंदे का ख्याल। बदल गया तुझ बंदे का ख्याल। हाँ। परदेसी, हाँ। आपका ख्याल क्यों बदला भला? क्योंकि मैंने दृश्य ऐसा देखा। क्या दृश्य देखा आपने? ए, मेरी क्या औकात। हाँ। अच्छे अच्छों का दिमाग घूम जाए। वो कैसे? ये सब देखकर। कैसे? सुनो। बदल गया मुझ बंदे का ख्याल। कैसे? तुम चाल चला मखने गज के जी। हो। कोई कोई झलक मोर धज के जी। और? गगन मंडल में। हे रे सूरज के सी थारी कला सवाई से। परदेसी, हम आपके लिए क्या कर सकते हैं? थोड़ी सी कृपा करो मुझ पर। आप पर? हाँ। क्या कृपा करें? अरे दया करियो साया तारण की। और मजलिस में मता हारण की, आके और नक्शा तारण की, ना रुसनाई सै। तला जलन न्यारे आली, मिर्गा किसे लंगारे आली, साहूकार गुजारे आली सी कौण लुगाई। और क्या है? लक्ष्मी चंद के खता कवि की। अच्छा। शोभा वरणी शशि रवि की। हाँ। शोभा वरणी शशि देखो ना, रवि सोच में की। परदेसी, किस सोच में खो गए तुम? हाँ, मैं कुछ सोच रहा हूँ। क्या सोच रहे हो? तुम्हारी जो सखी है, हाँ। जो मर्द की शान नहीं देखती, जी। वो तुम्हारी हम उम्र ही होगी। वो 16 वर्ष की है। हाँ, यही तो मैं सोच रहा था। कैसी? सुनो। शोभा वरणी शशि रवि की। अरे उम्र छलकी कुल 16 बरस की। और चिंता लग रही हाँ। प्रेम दो रस की, तला के ऊपर चोटी अरस की कित्ते आई सै। एक काम कर परदेसी। हाँ। चल, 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 बाहर चल, बाहर चल, बाहर। अरे सखी कड़वी मत ना बोलो। क्यों? मैं थारे बोलण तै अरे, चल। चल, चल। बेशक प्याली प्या दो जहर की। क्या करोगे? अमृत करके घूंट भर जांगा। क्या चाहते हो? एक दफा सखी तुम मन्ने भी दिखा क्या करोगे? मैं भी चलता दर्शन कर जांगा। परदेसी, ये क्या कहा तुमने? छोटी सी बात कही है। क्या कहा? सखी कड़वी मत ना बोलो। हाँ। मैं थारे बोलण तै डर जाऊं। अच्छा। बेशक प्याली प्या दो जहर की। क्या करोगे? अमृत करके घूंट भर जाऊंगा। क्या चाहते हो तुम? बस, बस। क्या? एक बार वा सखी तुम मन्ने भी दिखा दो। के करेगा? मैं भी चलता दर्शन कर जाऊंगा। परदेसी। हाँ। आप उसके दर्शन करके क्या करोगे? अरे, जब आप उसकी इतनी बड़ाई कर रही हो, हाँ। तो फिर मेरे देखने में क्या हरज है, मैं देख लूंगा। वो आपको जान से मरवा देगी, जान से। क्यों मरवा देगी? क्योंकि वो मर्द की शान नहीं देखती। अरे हाँ, ये बात तो मैं भूल गया, वो मर्द की शान नहीं देखती। हाँ। तो फिर इसका उपाय है। इसका भी उपाय है। बिल्कुल। क्या? मैं अपनी शान नहीं दिखाऊंगा। क्या करेगा? मैं यहाँ छुप कर बैठ जाऊंगा बाग में। हाँ। तुम मेरी तरफ इशारा कर देना, मैं उसे देख लूंगा। तू छुप के बैठ जाएगा, हम तेरी तरफ इशारा कर दे और तू देख लेगा। देख लूंगा। तू तो देख लेगा, तेरे कांड्यां में हाथ पड़े। देख। ए बेबे। अरे भाई, जब तुम इतनी तारीफ कर रही हो, हाँ। तो मेरे देखने में क्या हरज है, ये तो बताओ। आए। हाँ। ए दिखा दे ले बेबे, तेरा के जा सै, के बेरा छोरे की किसी आत्मा सै। और देखो परदेसी, देख, ये आत्मा को पहचानती है। हाँ। ए, डट जा तू। हैं। जिस सखी से जाके हम राम राम नमस्कार करें, हाँ। आप ये समझ लेना कि वही सखी है जिसका जिक्र अब हो रहा है। समझ जाऊंगा मैं। हाँ। जाओ। ए चलो, ए बहुत सुथरा छोरा था बे। साला ही पाई। बहन पद्मावत, जय राम जी की। जय राम जी की बहन। ये तू तो बहुत राजी हो रही, के बात? ए बेबे, हाँ। तू सुनेगी ना, तू भी राजी हो जाएगी। तो सुनाओ, करो मुझे राजी। सुन, सुन, सुन। पूछ। ए पद्मावती, सुन ले तै कह दूं, ए ख्याल करे मेरी बात का। ए बेबे, ए सुथरी चाली गाबरू छोरा गोरे गोरे का। ए पद्मावत सुन ले तै कह दूं, ख्याल करे मेरी बात का। सुथरी शान गाबरू छोरा गोरे गोरे का। ए सुथरी शान गाबरू गोरे गोरे गात का। भूखी नहीं मैं अंगैया की। हो रे लागू नहीं है बुराइया की सूं। भूखी नहीं है अंगैया की, लागू नहीं है बुराइया की सूं। इसा मरद मन्ने भाया की सूं, इसा मरद मन्ने भाया की सूं, चाहिए तो तेरे साथ का। छोरा गोरे गोरे का। ए पद्मावत सुन ले तै कह दूं, ख्याल करे मेरी बात का। सुथरी शान गाबरू छोरा गोरे गोरे। हाँ, हाँ, क्या बात है उस्तादो। मतना विष का प्याला घूंट। सहजी बात ना पेंडा छूटे। ए मतना विष का प्याला घूंट, सहजी बात ना पेंडा छूटे। देख मरदा बिन धेला ना उठे, मरदा बिन धेला ना उठे, हम बीरां की जात का। गाबरू छोरा गोरे गोरे। हे पद्मावत सुन ले तै कह दूं, ख्याल करे मेरी बात का। सुथरी शान गाबरू छोरा गोरे गोरे गात का। परमेश्वर के लेखा कोन्या। हे धन पति में टेका कोना। परमेश्वर के लेखा कोना, धन पति पे टेका कोना। तेरे पिता ने देखे कोना, तेरे पिता ने देखे कोना, रंग आई तेरी बारात का। छोरा गोरे गोरे गात का। ए पद्मावत सुन ले तै कह दूं, ख्याल करे मेरी बात का। सुथरी शान गाबरू छोरा गोरे गोरे गात का। आहा। लखमीचंद धर्म पे चलता। लिखा कर्म का कोना टलता। लखमीचंद धर्म पे चलता, लिखा कर्म का कोना। बिन पाणी के कोना खिलता, बिन पाणी के कोना खिलता, रंग केले के पात का। छोरा गोरे गोरे गात। शान गाबरू छोरा गोरे गोरे गात का। बेबे। बहन। हाँ। मैं कुछ समझी नहीं, के देख आई तू? वाह वाह, म्हारे पसीने आ गए, इसका समझ में नहीं आया। पसीने तो आई जाग रहे। बेबे, हमारे बाग में हाँ। बहुत सुंदर राजकुमार आया हुआ है। और बेबे, कत्ती तेरी जोड़ी का है, कत्ती। मेरी जोड़ी का? हाँ। तेरी जोड़ी का नहीं है? ना, मैं तो मौसी वर्गी लागू हूँ। तो बहन, घणा सुथरा है? एक घणा सुथरा है, कत्ती छैल, कत्ती भूरा। घणा सुथरा है के? कत्ती भूरा है, कत्ती। घणा सोहणा है? एक घणा है सोहणा। अरे जाण दो, काम चलाओ है ना, कोई घणा सुथरा बुरा मान जागा। तो बहन। हाँ बहन। अगर आप कह दो। अच्छा। तो क्या मैं भी देख आऊं? आए? हाँ। एक बात तो बता। बूझ। तू तो नू कहा करती, मैं मर्द की शान नहीं देखती। बहन, जब तुम उसकी इतनी तारीफ कर रही हो, हाँ। तो मेरे देखने में के हर्जा? देख बेबे, हम नाटेंगी ना, तो फिर भी जावेगी। जाऊंगी। भाई रोहित, तेरी माँ आगे बताऊंगी मैं तो। मैं ना मानूं। अरे मैं तेरी दादी आगे, मैं तेरी चाची आगे बताऊंगी बेबे। तम किसे तै बता दियो। अगली होली ताई किसे तै नहीं डरिया, जाके जरूर देख ले। जा, जा। हे सुण लिया सखी का, हे बोले मर्द की। हाँ। वा ते देखण स्यान चली। देख, देख, देख। यो ऐसा है। यो है वो। हे कर घूंघट की ओट सहम के दूर खड़ी हो। लिया सखी का बोल मर्द की, देखण स्यान चली। कर घूंघट की ओट सहम के दूर खड़ी हो। सखी का बोल मर्द की, देखण स्यान चली। कर घूंघट की ओट सहम के दूर खड़ी होगी। हे चली सहज सहज पगे धरती। ये चूजल पे मुर्गाई तिरती। होश के आस पास के फिरती। ये सुंदर शान बदन अनमोल जैसे सूरज की किरण खिली। ये खुद दिल ते बड़ छोट समझ के दूर खड़ी होगी। ए देख चल चली, कर घूंघट की ओट सहम के दूर खड़ी होगी। हे गोल पग केले कैसा दर्जा। बदन जण लगे गोब में लरजा। चली जैसे निवे बोझ तल नरी। ये रुखसार लाल मुख गोल नैन जण मिश्री की डली। ओ पतले, ओ पतले, ओ पतले पतले होठ चाब के दूर खड़ी होगी। सुन लिया सखी का बोल मर्द की, देखण स्यान चली। कर घूंघट की ओट सहम के दूर खड़ी होगी। सोचूं थी कदे नेम टूट जा निज का। रूप में बिजली की जूं बिजका। घाघरा था पूरे 52 गज का। घाघरा था पूरा 52 गज का। हाँ। पड़ी थी ओढ़ी सोहणी झोल जैसे कचिया बड़बेर हिली। और लगी इश्क की चोट दाब के दूर खड़ी होगी। सुन लिया सखी का बोल मर्द की, देखण स्यान चली। ओट सहम के दूर खड़ी होगी। गुरु मान सिंह पकड़ धर्म का धोरा। ये लक्ष्मी चंद गया चितचोरा। ये सुथरी शान गाबरू छोरा। सुथरी शान गाबरू छोरा। जी हाँ। ढह पड़ी हो के डामाडोल जब आंख्यां ते आंख मिली। एक बै गई जमीं पे लोट, होश कर दूर खड़ी होगी। सुन लिया सखी का बोल मर्द की, देखण स्यान चली। कर घूंघट की ओट सहम के दूर खड़ी। ए बेबे। जी बहन। चाल घरां, कड़े की खटक मटक चटक। हे बेबे। के? यो के दिखा दिया तुमने मेरे ते? ये छोरा है, राजकुमार है। ये मेरे तो बीपी लो हो गया बेबे।